सॼी सिंध जियां लखी गुलाम शाह में भी 1965 वारी जंग के शहीदन के भेटा पेश करण लाइ म्यूनिसिपल मुलाज़मन ऐं सिविल सोसाइटी के अॻवाननि पारां रैली कढी वई। उन हवाले से वीडियो लिंक ते मौजूद है हिदायतुल्लाह माहिर जी। हिदायतुल्लाह अक्टूबर के हवाले से ॾींहुं मल्हाए पियो वञे, उन हवाले से लखी गुलाम शाह म्यूनिसिपल के मुलाज़मन ऐं सिविल सोसाइटी के माण्हुनि हिकु कई वई आहे। मोहब वतन के हवाले से उन हवाले से हितां म्यूनिसिपल जा मुलाज़मन अचो त उनखां पुछूं था उनजो छा चवणु आहे। असांजे पाक आर्मी जी शहादत जो ॾींहुं आहे ऐं पूरो पाकिस्तान हिन ॾींहं खे मल्हाईंदो आहे ऐं असां उन्हनि खे सुर्ख सलाम शहीदनि खे पेश कयूं था। शहीदन के भेटा पेश था कयूं जिन पाक सरज़मीन जे लाइ पंहिंजूं जानियूं कुर्बान कयूं। असां घरनि में रातिनि जो ॾींहंनि जो सुकून में आहियूं। इहा ई पाक आर्मी आहे जेके बॉर्डरनि ते बीही करे पंहिंजूं निडरूं फिटाए करे असांखे दिफ़ा थी ॾे। पाकिस्तान और इंडिया के विच में उनमें असांजा जेके शहीद फौजी जवान शहीद थी विया असां उन्हनि खे सुर्ख सलाम पेश कयूं था ऐं असां उन्हनि जी कुर्बानीनि जो अॼु ताईं अज़ालो नाहे भरे सघा। पाकिस्तान ज़िंदाबाद। इन हवाले से जेका हीअ रैली कढी वई आहे पाक जवाननि जे जेका सो उनखे योम 6 सितंबर के हवाले से उन्हनि खे भेटा पेश कई वई आहे। उन ई हवाले से हीअ मेन म्यूनिसिपल खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई हुई। हिदायतुल्लाह माहिर, आवाज़ TV न्यूज़, लखी गुलाम शाह।